डियर स्टूडेंट, अस्सलाम वालेकुम। उम्मीद है तो आप लोग खैरियत से होंगे। आज की टॉपिक हमारी है हुज्जतुल विदा वारो खुलासो। आज हम इन खुलासे को पढ़ेंगे और समझेंगे ताकि आपको सही तरीके से समझ में भी आ जाए और ये खुलासे की मैं रीडिंग करके आप लोगों को समझा देता हूँ। पाण सڳورن सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिजरी ॾहें साल जे ज़ुलहज महीने में आख़िरी हज अदा कयो। जहाँ फुल स्टॉप होगा, वहाँ हमें रुकना है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिजरी 10वें साल के जुलहज महीने में आख़िरी हज अदा किया। मुनासिक जे अदागीअ खां पोइ नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अरफ़ात जे मैदान में आख़िरी हज जो ख़ुतबो ॾिनाऊं। मुनासिक, वो मुनासिक भी कह सकते हैं और मैंने पहले भी आप लोगों को बताया था, मुनासिक अगर कोई हमसे मीनिंग पूछे तो किसको कहा जाएगा? हम कहेंगे मुनासिक हज के फ़राइज, जो हज के ऊपर फर्ज रखे हुए होते हैं, उसको हज के फ़राइज कराएंगे। यहाँ मुनासिक के अदागी के बाद, खां पोइ माने के बाद कहेंगे, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अरफात के मैदान में, आप अरफात के मैदान में आखिरी हज का खुतबा दिया। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे ख़ुतबे जूं अहम ॻाल्हियूं ही आहिनि। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के खुतबे की कुछ अहम बातें ये हैं। खुतबे की अहम बातें ये हैं। पंहिंजे ख़ालिक जी इबादत करियो। अपने, पंहिंजे माने अपने कहलाएंगे, अपने खालिक यानी अल्लाह ताला, जो पैदा करने वाले ज़ात हैं, अपने अल्लाह खालिक की इबादत करो। पंज वक्त नमाज पढ़ो, 5 वक्त की नमाज पढ़ो। माह रमज़ान में रोज़ा रखो, माह रमज़ान में रोज़े रखो। दीनी हुक्मनि जी अतात करो, दीनी अहकामात की पैरवी करो। अतात माने पैरवी कराएंगे, पैरवी करो। तौहीद जे अमानत ऐं क़ुरान जे दस्तूर खे साह सां सांढे रखण जो ताक़ीद फरमायो। तौहीद की अमानत और कुरान के कानून को अपनी जान से अजीज रखना, शाह सां सांढे रखण माने अपनी जान से अजीज रखने की ताक़ीद फरमाए। हिक ॿिए जे जानियुनि, लॼनि ऐं मिल्कियतुनि जे एहतराम रखण जी तलक़ीन कयाऊं। हिक ॿिए कहते हैं किसको? एक दूसरे को। हिक ॿिए कहते हैं एक दूसरे को। एक दूसरे की जाने, इज्जतें, लॼनि कहते हैं इज्जत को, इज्जतें और जायदाद, मिल्कियत कहते हैं जायदाद को, जायदाद के एहतराम रखने की ताकीद की। तलकीन मीन्स ताकीद कराएंगे, ताकीद की। दूसरा पैराग्राफ। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खुतबे में ॿारनि सां शफ़क़त, यतीमनि सां महिरबानी, मिसकीननि जी संभाल ऐं औरतुनि सां अदल ऐं संदन हरमत जो ताकीद कयाऊं। जहां फुल स्टॉप होगा, वहां रुकना है हमें। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने खुतबे में गुलामों से शफकत या गुलामों के साथ भी कह सकते हैं, गुलामों से कहें या गुलामों के साथ कहें, जो आपको बेहतर लगे वो कह सकते हैं। गुलामों के साथ शफकत या यतीमों के साथ मेहरबानी, मसाकिन की देखभाल, संभाल कहते हैं देखभाल को, संभाल किसको कहेंगे बेटा? देखभाल को, देखभाल और औरतों से इंसाफ, अदल कहते हैं इंसाफ को, और उनकी हुर्मत की ताकीद की। इस्लामी बिरादरी बाबति पाण सगुण इरशाद फरमायो त मोमिन इज़त वारो ऐं फ़ाजिर ज़लील आहे। इस्लामी बिरादरी के बारे में, बाबत माने बारे कहें या के मुतलिक कहें, इस्लामी क्या कहेंगे? इस्लामी बिरादरी के मुतलिक या इस्लामी बिरादरी के बारे में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि मोमिन इज्जत वाला और फाजिर यानी गुनाहगार, फाजिर मीन्स गुनाहगार, और गुनाहगार ज़लील है। अॼु खां पोइ अरबीअ खे अजमीअ ते ऐं अजमीअ खे अरबीअ ते का बि फ़ज़ीलत कान आहे। आज के बाद, अॼु माने आज कहलाएंगे, आज के बाद अरबी को अजमी पर और अजमी को अरबी पर, आज के बाद अरबी को अजमी पर और अजमी को अरबी पर कोई भी अहमियत या फ़ौकियत नहीं है। सभु इंसान आदम जो औलाद आहिनि ऐं आदम खे मिटीअ मां पैदा कयो वियो हो। सब इंसान आदम की औलाद हैं और आदम को मिट्टी से पैदा किया गया था। अच्छा, हर को मुसलमान ॿिए मुसलमान जो भाउ आहे ऐं सभु मुसलमान हिकु बिरादरी आहिनि। हर एक मुसलमान दूसरे, ॿिए माने दूसरे कहलाएंगे, दूसरे मुसलमान का भाई है और सब मुसलमान एक बिरादरी हैं। ये दो पैराग्राफ हो गया। आखिरी पैराग्राफ है, लास्ट पैराग्राफ। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खुतबे में पाण फरमायो त आउं अव्हां वटि हिकु अहिड़ी शइ छॾे वञी रहियो आहियां। جيڪڏهن ان کي مضبوطي سان جهليندا ته ڪڏهن به گمراهه نه ٿيندا. نبي ڪريم صلي الله عليه وسلم ني خطبي ۾ فرمايا ڪي مين آپ ڪي پاس، اوهان معني آپ ڪهين گي وٽ معني پاس ڪهتي هين، مين آپ ڪي پاس ايڪ ايسي چيز، شي معني چيز ڪو ڪهين گي، ڇوڙ ڪر جا رها هون، ڇڏي معني ڇوڙني ڪو ڪهتي هين، ڇوڙ ڪر جا رها هون، جا رها هون، اگر، جيڪڏهن معني اگر ڪهلائين گي، اگر ان ڪو مضبوطي سي ٿام لين گي يا پڪڙين گي، جهليندا معني دو ميننگ بتا رها هون، ايڪ ڪهتي هين ٿام لين گي، دوسري ميننگ ڪهين گي پڪڙين گي، ٿام لين گي يا پڪڙين گي تو ڪڀي ڀي گمراهه نهين هون گي، ڪڏهن معني ڪڀي ڪهلائين گي، ڪڀي ڀي گمراهه نهين هون گي. يي دوباره پيراگراف دوباره مين سينٽنس بتا ديتا هون، نبي ڪريم صلي الله عليه وسلم ني خطبي ۾ فرمايا ڪي مين آپ ڪي پاس ايڪ ايسي چيز ڇوڙ ڪر جا رها هون اگر ان ڪو يا ان ڪو مضبوطي سي ٿام لين گي يا پڪڙين گي تو ڪڀي ڀي گمراهه نهين هون گي. اهو آهي الله جو ڪتاب. وو هي وو هي الله ڪي ڪتاب. نبي ڪريم صلي الله عليه وسلم جن سڀني مسلمانن کي الوداع چيو ۽ تاڪيد فرمايو ته منهنجو هي پيغام پهچائين منهنجو هي پيغام ٻين تائين پهچائين. ڪيا ڪهين گي؟ ٻين تائين پهچائين. جي بيٽا آخر ۾ ديکين نبي ڪريم نبي صلي الله عليه وسلم جن سڀني مسلمانن کي الوداع چيو ۽ تاڪيد فرمايو ته منهنجو هي پيغام ٻين تائين پهچائين. نبي صلي الله عليه وسلم ني تمام يا سب، ڪيا ڪهين گي تمام يا سب، مسلمانون ڪو الوداع ڪها، چيو معني ڪها ڪهين گي، اور تاڪيد فرمايا ڪي ميرا يه پيغام دوسرون تڪ، ٻين معني دوسري ڪهين گي تائين معني تڪ ڪهين گي، دوسرون تڪ پهنچائين. ٺيڪ هي بيٽا يه پيراگراف سا هي، يه خلاصه هي جو آپ ڪو پيراگراف پيراگراف ڪر ڪي مين ني آپ ڪو سمجها ديا اور مين آئي هوپ مين اميد رکتا هون تو آپ لوگون ڪو سمجھ مين آ گيا هوگا اور يه بورڊ ڪي حساب سي بي امپورٽنٽ هين وہ آپ ڪو پهلي ريڊنگ پر هي اور يه پھر خالي جگه ڪچھ بتائي اور اس ڪي بعد آپ ڪو جو هين ڪيا ڪهتي هين ورڊ ميننگ لکوايا ڪوشچن آنسر لکوايا جملي لکوايا اور سمجھايا جو بتايا تو اب يه هين آپ لوگون ڪي خلاصه خلاصه مين ني آپ ڪو سمجھا ديا اميد هي تو آپ لوگون ڪو سمجھ مين آ گيا هوگا اور اس کو یاد بھی کرنا ہے کیونکہ یہ بورڈ کے لیے بہت اہم ہے اور بہت امپورٹنٹ ہے اور یہ بورڈ کے پیپر میں آتے بھی ہیں بہت سارے۔ اوکے، امید ہے تو آپ لوگوں کو سمجھ میں آ گیا ہوگا۔ اللہ حافظ، السلام علیکم۔